रायपुर बूढ़ापारा के धरना स्थल म प्रदेश भर के 2000 सरपंच दिहिन धरना। प्रदेश के सरपंच मन के बीमा, पेंशन, मानदेय बढ़ाए अउ विकास बर फंड देहे के मांग म निकालिन रैली। बूढ़ापारा ले मुख्यमंत्री निवास घेरे जावत बेरा रस्ता म सप्रे स्कूल के बाद पुलिस ह सरपंच मन के रोकिस रास्ता। कवर्धा म नवजात शिशु के मिलिस शव। शहर के समनापुर रोड स्थित शिव मंदिर के नाला म मृत अवस्था म मासूम के मिलिस लाश। सूचना के बाद पुलिस मौका म पहुंच के मामला के करत हे तफ्तीश। छत्तीसगढ़ प्रदेश सहित भारत के बहुप्रतीक्षित लौह अयस्क परियोजना रावघाट ले लौह अयस्क के पहली खेप भिलाई इस्पात संयंत्र बर होइस रवाना। कांकेर जिला के अंतागढ़ म लौह अयस्क के भरे गइस पहली खेप। मालगाड़ी अंतागढ़ ले भिलाई इस्पात संयंत्र बर देर शाम होइस रवाना। आंधी तूफान ले खंभा या तार टूटे ले बिजली कटिस या कोई बड़े ब्रेकडाउन होही, त बिजली कंपनी उपभोक्ता ल तुरंत मिलही सूचना। विद्युत वितरण कंपनी ह नवा सूचना प्रणाली करे हे विकसित। ये सूचना सीधा संबंधित उपभोक्ता के भेजे जाही रजिस्टर्ड मोबाइल नंबर म। कॉल सेंटर ले फोन म भी दिए जाही जानकारी। रायपुर के प्रसिद्ध डब्ल्यूआरएस कॉलोनी दशहरा उत्सव म ये दारी सीरियल रामायण के राम अउ सीता रही आकर्षण के प्रमुख केंद्र। आयोजन समिति ह ये दारी भगवान राम के चरित्र निभैया अरुण गोविल अउ माता सीता के भूमिका निभा चुके दीपिका चिखलिया बतौर अतिथि करे गए आमंत्रित। कोरबा दीपका के एसीबी कोलवाशरी के हालत हो गए हे खराब। ठेका कर्मचारी मन के नइ दे पावत हे पइसा। ठेका कर्मचारी मन के कहना हे कि अधिकारी मन के हो जाथे पेमेंट, हमन ला 3 महीना ले नइ मिले हे पेमेंट। कोरबा पसान थाना क्षेत्र के ग्राम सायला म नवा खाई मनाए ससुराल पहुंचे पति ह मामूली विवाद म पत्नी ऊपर टंगिया ले करिस जानलेवा हमला। गंभीर रूप से घायल महिला ला सिम्स बिलासपुर करे गइस रेफर, आरोपी पति गिरफ्तार। बॉलीवुड डायरेक्टर नकुल सहदेव के निर्देशन म बने बॉलीवुड वेब सीरीज आर या पार के टीजर होइस लॉन्च। एशिया के नियाग्रा कहे जाए वाला बस्तर के चित्रकोट वाटरफॉल अउ बारसूर के वादी म होए हे शूटिंग। अउ रायपुर खरोरा थाना क्षेत्र के बाना म छोटे भाई ह बड़े भाई महावीर बंजारे के करिस हत्या। हत्या कर 2 दिन तक खेत के पैरा म छुपाए रहिस शव। आरोपी भाई ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार।